वंदे गो मातरम। जय श्री कृष्णा मित्रों। 2081 साल का आओ जारा इण जमाने रा अमृत फल आज सोहन भेराणी के निवास में लाविये। देखो, जीमां अठे मतीरा, कै कै गांव में मतीरा मुके होया। अगर मतीरा है तो जीमण आवां। ये देखो, आपने दिखाऊं मैं। ये चौकी माथे डावड़ा पड़िया है, बाल्टियां भरोड़ी है, बीज हुकावड़ा उन्हें, बड़ो बढ़िया मतीरो एक पड़ियो भळे, म्हारे भरजाई सा जिमावण लाया है, भेराणी साहब है, सोहन जी भेराणी। थो भाई मकान ही सोहन भेराणी बहुत बढ़िया बणायो, जबरदस्त जोधपुर के क्षेत्र के बाटे हूँ। धन्यवाद है आपको, व्यापार वृद्धि करे भाई, बहुत बढ़िया मेहनत करी जिंदा, गायां के भळे नारी टाप बणाई है। घर के आगे जाम्भो जी महाराज की कंकड़ी है। इतना बढ़िया मीठा मतीरा है थारे। ये तो महीनो भर होया जीमो ला, हैं? हैं? हाँ, मैं तो जीमो। भेराणी साहब गाड़ी माथे कद गियोड़ा? उनके घर आवे ने भळे बुलाइयो एक दिन, एक मतीरो भळे जीमां। हाँ। मतीरा भाई हला। बाड़मेर में होया, जैसलमेर में होया, बीकानेर में होया। कै गाम होया हमके हला। 12 महीना जमानो आवे। आज नौरता मतीरा जीमी, अगले साल ही खेड़े में खूब मतीरा और काकड़िया हुई। वैसे ही खेड़े में वरदान है, हर साल ही म्हारे कालू जी भेराणी के फुल मतीरा हुवे। रात को होवे कोनी, 1 मिनट ये खेत रुकाड़े। न नौ सींव लागे बीं दिनूं। हरू या जिंदा चौकी के माथे गड़े, सेठ लागूड़ा करूं। भेराणी साहब लादी देखो थे, बाहर गाड़ी की गांव में है, झारखंड में है, बिहार में है, गुजरात में है, महाराष्ट्र में है। सोहन भेराणी एन टाइम ऑनलाइन ही रह्या करे, हमके आज कमेंट में आया कोनी। अभी इतनी खाली कर दूं, मीठा मतीरे का नारा करना पड़े। इतनी कर दो। हैं? इतनी कर दो। मत कर दूं? हाँ, कर दो। आसुराम जी सुतार, सुरेंद्र जगवाणी, जाखड़, कमल लाल, सबां ने धन्यवाद। वो पुराने टाइम को रास है, हजे खुल जीम दे खबरी आपने मिनख। हमें तो तरह तरह का चमचा चाकू न बगरे हो, ये पहला आते ही दांता हूँ नैनो कर हंजुयो। एसपी कावा, कावा, पड़ियाल। पहला टाइम बडेरा 12 महीना जमानो होंदो ना, काकड़िया सुबह के जीम लेवंदा, दोपहर के टाइम पानी पूर्ति मतीरो कर लेवंदो। शरीर निरोगी रहंदो, पछे बाजरी रोटी जीमदा। हमें हितर अटर पटर जीमे जिन शरीर निरोगी काऊं रहे? खूब मतीरा पड़िया। रणवीर ढाका साहब जुड़े हैं। ढाका साहब, आपके बुने गंगानगर में जमाना होयो के? ओम जी, मतीरा कठे जिमाओ? भोजाराम मातरा। सोहन जी बेराणी के खेत में जिमां सा। कालू जी बेराणी बैठा है नी, सोहन जी बेराणी पंच म्हारे। पंचां के घरे जिमां ईत। मनीष बिश्नोई भाणु उम्मेदनगर ऊं जुड़िया है, धन्यवाद मनीष जी। मतीरा करू लागूड़ा था बताऊं, देखो। देखो, मतीरा करू लागूड़ा है। बाल्टियां भरूड़ी है गुलडे, गायां देवण खातर है शाम को। मकान है बड़ो अच्छो, बेराणी साहब के खुदाई घड़ाई कियोड़ी है। जोधपुर चित्र के भाटे हूँ बणायो है। बच्चा आज स्कूल गेड़ो भर जाए। हाँ। हमें आवण टाइम को बेगे 7 बजे टाइम हो गयो। मैं तो मोटा ही है, वो तो बाहर कर ली। हाँ।